कल जाही मंडी, धान मन ह त पर निकाल के रखे हवे। तो संगवारी हो, अभी ब्लाउज की कटिंग करत रहों ना, वो कंप्लीट हो गे। ए दे। एला पूछ ना, लाडो, राजश्री कइसे खाथे? पाउच, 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 पाउच कइसे खाथे? राजश्री कइसे खाथे, बता ना। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर चैनल में एक नया ब्लॉग के साथ। संगवारी हो, मैं अभी बैठे हूँ धूप में, छत में बैठे हूँ संगवारी हो, देखो, देख सकते हो। और अभी नहाहूँ ना तो ठंडी लगिस ना, तो इसने घाम में बैठे हूँ। बहुत दिन होगे संगवारी हो, ब्लॉग नहीं बनाए रहूँ, तो आज बनात हूँ। तो फिर अभी तो चलो ब्लॉग ला शुरू करथन, वीडियो ला संगवारी हो। तो वीडियो में लास्ट तक बने रहो, वीडियो लास्ट तक देखो संगवारी हो। और मोर चैनल में नया हो तो मोर चैनल सब्सक्राइब कर दो, लाइक शेयर कर दो। तो चलो संगवारी हो, वीडियो में बने रहो, फिर मिलता हूँ बगल में। और मैं भी ऊपर में तो जाता हूँ नीचे साइड। और देखो हमार घर कल धान जाही, त पूरा ला काटा करके रखे हेवे। ती बर ए देखो संगवारी हो, कल जर जाही धान, पूरा सब चिरो बरोबर भी पोछे लगे हे। ती इति इति देखो, ए दे। नहाए बर की जावत संगवारी हो, ए देखो, ए दे। बंद कर गा दे। कल जाही मंडी, धान मन ह त पर निकाल के रखे हवे। ती देखो, पूरा फिर धान हो जाही। कहाँ है? मैं ऊपर से फेंकूं, फिर धो लेबे। फिर जाहूँ ऊपर में, जूता मंगाथे त। पूरा ना दीपावली टाइम के पोते हे, तब के पूरा चूना चूना कर दे संगवारी हो अपने से। और फिर धोए भी नहीं है, और अभी धोने बोले थे। ए ले, ए संगवारी हो, जूता ल ऊपर से फेंक दे रहो ना, तेला दे अउ गे रहो नीचे में, फिर आगू ऊपर, बस ऊपर नीचे हो रहो। अउ फिर माँ मन तो गाँव गे हे संगवारी हो, हमी मन बसन घर में, अउ वही धान वान के कांटा करत रहिस हे, त आज पूरा फाइनल भी हो गे कांटा धान के हे। मंडी काम पूरा हो गे संगवारी हो, कल जाही तहाँ धान फाइनल, अउ फिर धान हो गे मंडी का। त संगवारी हो, मैं भी ना ब्लाउज सिलहूँ, ऐसे करके आ हूँ ऊपर साइड, अउ देख सकते हो, ये दे तिहरे पीला के साड़ी संगवारी हो, ये हे भगवा रंग बोलथे जो, काबर कि ना, का कथे, 22 तारीख के राम मंदिर के ना उद्घाटन होही, त ओ वही दिन हमर गांव में भी कलश यात्रा निकाली संगवारी हो। ओकरे वजह से ना पीला वाले साड़ी ना दीदी ह ले हेवे, त ब्लाउज सिले बर कहिके दे हे, त यही ला सिलहूँ। सब पहिन के ना, पीला वाली साड़ी पहिन के सब कलश बोही संगवारी हो, त ओकरे पूरा तैयारी चलत हे। पूरा 22 तारीख के तने पूरा झंडा बनाए संगवारी, इतना सारा बना है, बहुत सारा है, पता नहीं कितना सारा है, ते ओमन जानही। गोलू मन बनाए हे, बहुत सारा बनाए, कल बनाइस हेवे पूरा। और इति हे, अउ ही संगवारी, हाँ, देख, राम मंदिर, राम भगवान के झंडा वाले। त काखर काखर गांव में कलश यात्रा निकलत संगवारी हो 22 तारीख के, अउ काखर काखर गांव में मस्त से मनाही वो दिन, और दिवाली टाइप से मनाही करके बोलत रही संगवारी हो। हमर गांव में मस्त दिया दीप वीप जलाना है इसे करके। काखर काखर गांव में मनाही तो हमन ह कमेंट करके जरूर बता संगवारी। हमर गांव में मस्त मनाही, एक नंबर लगी संगवारी हो 22 तारीख के। त जेखर गांव नहीं मनाही संगवारी, त मन हमर गांव आ जाहू देखे बर। तो सब वही तैयारी चलत हे पूरा ये 22 तारीख के। त मैं भी ह ब्लाउज सिलहूँ संगवारी, ऐसे तो बहुत सारा ब्लाउज सिले के बचे हे, सब वही मैं ला सिलहूँ। त चलो अपने ब्लॉग में बने रहो, फिर मिलता संगवारी हो थोड़ा सी ब्लाउज के कटिंग वटिंग करे के बाद। तो संगवारी हो, अभी ये देखो साड़ी के ला ब्लाउज बर के काट के निकाल चुके हों, अउ एला ना फिर भी मोड़ के रख देथों, फिर बाद में एखर तीर ला मोड़हूँ, अउ फिर दूहूँ साड़ी ला, अउ भी ब्लाउज की कटिंग करहूँ संगवारी हो। त मस्त पट्टी पूरा लास्ट तक दी, अच्छा लगथे यही है। त चलो संगवारी हो, थोड़ा से एखर काम कर लेथों मैं ह, थोड़ा से काटे वाले। संगवारी हो, अभी ब्लाउज की कटिंग करत रहों ना, वो कंप्लीट हो गे। ए दे, से तो संगवारी हो, अउ तक अब फिर काम करहूँ शाम के मैं। इसी बार आहे लाडो हमार घर, अउ खाना खाए बैठे भैया सब में ना वो। ये देख, मुनु मुनु देखा थे। हेलो। अउ देख, खवाबे का लाडो ला? कहाँ है, दिखा दे वो। दे दे गोलू। आगा। कैसे बैठ गे? बने बैठ। बढ़िया बैठ जा, पालटी मोर के बैठ। ऐसे। ऐसे। पालटी मोर, कैसे मोरथे पालटी, कैसे मोरथे? कैसे मोरथे लाडो, बता। पालटी मोर के बैठ नोनी। इति बर देखो बिलई। दे दे, अउ दे दे भात। एला पूछ ना। लाडो, राजश्री कैसे खाथे? पाउच, पाउच कैसे, पाउच, पाउच कैसे खाथे? राजश्री। कैसे खाथे, बता ना। काका ला देख के गोलू। बताता है मुझे। सी गंदी। काला काला सीखथे यहाँ। अब हाथ, हाथ मारे बर देख। बपकी दे ला, बपकी दे। अब, हाँ। कोन ला देथे अपन, ओखर पापा हरे का? तो पापा हरे हो? हाँ? लाडो, देख, पापा हरे, पापा। माँ। उच्च ला देखा दे, हाँ। देखो संगवारी, कैसे लिपत हे, चूल्हा ल बूता करा दे हा। देख लाडो, का बूता कर भैया बता दे, लिपत हो कि दे। चूल्हा लिपत हस हो? हैं? पूरा पानी गंदा कर, एकदम साफ रिस पानी हा। हाँ, हाँ, हाँ। बता दे लाडो, का लिपत हस हो? बर्तन मांज देऊ, बर्तन ला मांज। एती, एती, एती। ये दे ना बर्तन, वो दे। मांज ले जा। एकदम मीठा खीर, एकदम। संगवारी हो, अभी हो गे हे शाम के बेरा। देखो संगवारी हो, मैं एती बर जलाए हूँ आगी, भात पसाहूँ, दाल भात बनाहूँ, बनात हूँ मतलब, अउ का बनाना है, अउ टमाटर के चटनी पीसूँ मस्त, दाल भात चटनी खाबो, अउ फिर रोटी बनाहूँ, भात पसाहूँ, तहाने एदे पिसान सने हूँ संगवारी हो। अउ ना माँ मन ह नइ हे, बताए हूँ ना संगवारी हो, माँ पापा गाँव गे, परसों गे हेवे, त ओमन आए नइ हे। आज मड़ई भी हे वहाँ के, अउ का चीज बर गे रिहिसे, सट्ठी रिहिस कुछ कार्यक्रम तक गे रिहिसे, त ओकरे वजह से मन आए नइ हे। चलो आज मड़ई भी हे, इसी टाइप से मड़ई मान के कल बनात हूँ खाना। रात होके संगवारी हो, अच्छा से नहीं आत होही, मतलब एकदम रात नहीं होए, लेकिन ना लाइट के अंजोर नहीं है अच्छा से ना, तो ना क्लियर नहीं आत होही वीडियो में। जाबे ना अंजोर में तो अच्छा से आथे। फिर अब ना मैं रोटी बनाहूँ, मतलब रोटी मस्त। संगवारी हो, अभी बैठे हूँ, अभी रोटी बनाहूँ, फिर भात संगवारी हो, तीन तीन दाल चुरत हे, फिर रोटी बनाहूँ। और फिर रात भी होथे, तहाँ रात में ना अच्छा से वीडियो नहीं आए संगवारी हो, त आज की वीडियो ला यही एंड करथों संगवारी हो। त मिलथों अगली वीडियो में। और कुछ जानना हो संगवारी हो त कमेंट करके जरूर बताओ, वही हिसाब से मतलब वीडियो बनाहूँ। काबर कि एक झन इतना तब, मतलब का बोलूँ, ऐसे लगे थे संगवारी, त कुछ पूछूँ, वही हिसाब से कमेंट करके बताओ। और कुछ जानना वगैरह होही त कुछ संग, और आज की वीडियो एकदम छोटे से बनाऊँ संगवारी हो। चलो लाइक शेयर कर दो संगवारी हो, चैनल में तो मोर चैनल सब्सक्राइब कर दो। मिलूँ अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, राधे राधे, शुभ रात्रि।